बोलिए छठी मैया की जय हो। सूरज गुसैया की जय। आई छठ घाट पे सब तिवई लोग इकट्ठा भइल बा। बड़ा ही अच्छा तिवई एगो सवाल करतरी कि छठी मैया कहाँ से अइली और कहाँ छठी माई के घाट बनल बा। बड़ा ही प्यारा एगो सवाल जवाब के छठी माई के भजन सुनाओ तनी कि अरे कहवा से अइली छठी मैया कहवा बनल घाट है कि अरे कहवा से अइली छठी मैया कहवा बनल घाट है कि अरे कहवा में होला पूजनवा चैत कार्तिक मास है। अरे कहवा में होला पूजनवा चैत कार्तिक मास है। कहवा में होला पूजनवा ससुर से अइली छठी मैया नैहर बनल घाट है। ससुर से अइली छठी मैया नैहर बनल घाट है। ससुर से अइली छठी मैया नैहर बनल घाट है। आ नैहर में होला पूजनवा चैत कार्तिक मास है। नैहर में होला पूजनवा चैत कार्तिक मास है। अरे नैहर में होला पूजनवा चैत कार्तिक मास है। नैहर में होला पूजनवा। प्रेम से बोलिए छठी मैया की जय हो। गोसैया की नैहर में होला पूजनवा चैत कार्तिक मास है। नैहर में होला पूजनवा। काहो खाली छठी मैया काहो चढ़े घाट है। काहो खाली छठी मैया काहो चढ़े घाट है। काहो खाली छठी मैया काहो चढ़े घाट है। काले ई होला चैत कार्तिक मास है। काले के होला पूजनवा चैत कार्तिक मास है। काले के होला पूजनवा चैत कार्तिक मास है। काले के होला पूजनवा। प्रेम से बोलिए सूरज गोसैया की काले के होला पूजनवा चैत कार्तिक मास है। काले के होला पूजनवा। ठेकुआ खाली छठी मैया मुखिया चढ़े घाट है। ठेकुआ खाली छठी मैया मुखिया चढ़े घाट है। ठेकुआ खाली छठी मैया मुखिया चढ़े घाट है। और रख देई होला पूजनवा चैत कार्तिक मास है। औरख देई होला पूजनवा चैत कार्तिक मास है। अरे और रख देई होला पूजनवा चैत कार्तिक मास है। औरख देई होला पूजनवा चैत कार्तिक मास है। अरे और रख देई होला पूजनवा चैत कार्तिक मास है। औरख देई होला पूजनवा। प्रेम से बोलिए छठी मैया की जय। आदित्य मल की जय हो।